लओ जी, बीजेपी आह्ले बी चेता आई गेआ कि जेडीए दा जेह्ड़ा पंजा चला दा ना पीला, एह्दे खलाफ कार्रवाई होनी चाहिदी ऐ। और अज्ज दिक्खो, बिश्नाह दे बिच जेडीए ने सवेरे 6 बजे कन्नै गै पुज्जी, पूरी अमला फोर्स लेइयै अपनी जम्मू कश्मीर पुलिस दी, जेसीबी इ'यां दौड़दियां गेइयां कि अज्ज इ'नें सब सफाया करी ओड़ना। असें दपैह्‌री बी खबर चलाई ही कि कम से कम जेह्ड़े मालकाना हक न जमीनें पर, उत्थै बुलडोजर कैह्ली चला दे? उत्थै चलाओ जेह्ड़ा तुं'दे नाले नदियां मलोए दे न। हजारां कनाल जमीन जेह्ड़ी ऐ लोकें मल्ले दी ऐ, अवैध कुल्ले बनाई लेदे न, उत्थै बी ते चलाइयै दिक्खी लैओ। जेह्दे कोल कागज हैन ठीक ऐ, जेह्दे कोल नेईं हैन तुस करो दमी दोष। और बड्डी गल्ल एह् ऐ, बीजेपी आह्ले एमएलए पुज्जे, चंद्र प्रकाश गंगा होर पुज्जे, नरेंद्र सिंह होर पुज्जे, गौर राम भगत होर पुज्जे, माड़ा आह्ले बी पुज्जे, बिश्नाह आह्ले ते चलो है गै सवेरे दे बैठे दे, अश्विनी होर बी आए हे, चंद्र प्रकाश गंगा होर, मतलब कुल मलाइयै माड़ा आह्ले कोला लेइयै ते सारे जेह्ड़े एमएलए हे, सुरेंद्र भगत होर माड़ा आह्ले, कोई पंज सत्त एमएलए अज्ज इत्थै किट्ठे होई गे। ते हून सारे गै किट्ठे करो ते फिर डीसी गी ते बीसी गी मिलने दी केह् जरूरत ऐ? बैठो धरने पर, सीएम हैलीकाप्टर लेई आवै, उत्थै मिल। ते फिर जेडीए बीसी आस्तै अगर नेईं कार्रवाई होंदी, एलजी साहब कन्नै मिलो। डीसीएं ते बीसीएं कन्नै मिलियै कम्म निं चलने महाराज। एह्दे च तुसेंगी, तुस जित्ते दे प्रतिनिधि ओ, तुं'दे पूरे इलाके दे लोक न। चंद्र प्रकाश गंगा हुंदा बी इलाका ऐ, जेह्ड़ा रिंग रोड कन्नै शुरू होंदा, जित्थै इन्ने मकान बनी गेदे विदाउट परमिशनां। ओह्दे बाद च बिश्नाह आह्लें दा बी इ'यै इलाका पौंदा। और कन्नै जेह्ड़ा अग्गें चलना एरिया सतवारी आह्ला, जेह्ड़े विधायक साढ़े गांधी नगर आर एस पुर आह्ले, उं'दा बी एरिया पौना। ते फिर आस्ता आस्ता मढ़ आह्ली बक्खी जाना, फिर अखनूर तक्कर अखनूर आह्लें दा बी पौना, शाम हुंदे आह्ला बी पौना, जम्मू वैस्ट आह्लें दा बी पौना। ते इस करियै सारे इकजुट होइयै इसदे खलाफ आवाज क्यों निं चुकोआ दी कि असें बीसी डीसी कैह्ली मिलना ऐ? सीएम औन ना इत्थै हैलीकाप्टर लेइयै श्रीनगर उड्डियै इत्थै आन, बैठो सारे लोक धरने पर, सारी पार्टियें गी इन्वाल्व करो कि अज्ज इक मकान आया जद्द दे बिच, कल होर छे आने न। ओह्दे पर थोड़ी लिखोए दा एह् बीजेपी आह्ले दा जां एनसी आह्ले दा जां कांग्रेस आह्ले दा मकान ऐ। अगर तुसें लड़ाई लड़नी ऐ, इस जेह्ड़ा एह् गलत कम्म होआ दा, जेह्दे पर कि तुसें प्लान ते तुसें बनाई ओड़ेआ अपना, तुस पैह्लें मास्टर प्लान अपना अप्रूव करी लैओ। अज्ज सारे विधायक किट्ठे होए ना, खुशी दी गल्ल ऐ कि होना बी चाहिदा, क्योंकि तुसें लोकें वोट देइयै चुने दा ऐ। पर एह्दे पर कोई ठोस कार्रवाई करो ना, सारे बैठे दे ओ और बैठियै एह्दे पर गल्ल कीती जा कि सीएम साहब गी इत्थै सद्दो, जिंदा डिपार्टमेंट ऐ, एलजी साहब गी इ'नें मिलो, उं'दे कन्नै गल्ल करो। नेईं होंदा ते फिर तुं'दे कोल इक थाह्रा ते पेदा पेदा, सारे किट्ठे होइयै, सारे किट्ठे होई जाओ, बैठो, गल्ल करो, फिर प्रदर्शन दा मजा ऐ। पर लोक तां बी खुश न कि तुस साढ़े जित्ते दे प्रतिनिधि उत्थै पुज्जे न। जि'यां बिश्नाह आह्ले एमएलए डाक्टर जी भगत होर न ते एक्स एमएलए अश्विनी होर सवेरे गै पुज्जी गे और जेसीबी दे अग्गें खड़ोइयै ते चलाओ, कि'यां चलांदे ओ, ओह् असें खबर बी चलाई। लेकिन हून अगर किट्ठे होए ओ ते फिर सारे किट्ठे होवो, इस चीज गी रोकना ऐ। इलीगल इंक्रोचमेंट जित्थै बी ऐ, ओह्दा फेवर कोई बी निं करै। अवैध ढांचे न, अवैध बिल्डिंगां न, जित्थै जित्थै बनी दियां न। 16,000 कनाल जमीन ऐ तुं'दी जेडीए दी, जित्थै कब्जा ऐ, उसी ढाओ, ओह्दे आस्तै कोई बी तुं'दे खलाफ निं बोलग। लेकिन जित्थै मालकाना हक न, लोकें अपनी मेह्नत दी कमाई कन्नै मकान रौह्ने आस्तै बनाया ना, उत्थै पीला पंजा जेह्ड़ा चलाना, ओह् गलत ऐ। एह् दिक्खो वीडियो तुस बिश्नाह दा, एह् सारे विधायक जेह्ड़े न ओह् पुज्जे दे। जेडीए ने जो आज सुबह सुबह जो ड्राइव चलाई थी, उसको तो हम सभी मिलके इसको बहुत ही कंडेम्ड करते हैं। और जो हमारे एक गरीब किसान का जो उन्होंने तो मकान तोड़ने का जो कार्य जो शुरू किया था, जैसे अगर मैं सुबह आके उसको रुकवाया है, अगर हम ना आते तो इस गरीब का आशियाना जो है ये टूट जाता। इसलिए हम सब ने मिलके फिर से उसका शुरुआत जो कर दी है। अगर मैं जेडीए को, मेरी सख्त चेतावनी है, अगर इस गरीब परिवार को, गरीब किसान को अगर फिर से तंग किया गया तो मैं फिर से एक बार फिर से आगे आऊँगा। अगर जेडीए को पहले मेरे से निपटना पड़ेगा, उसके बाद इस किसान पे निपटना पड़ेगा। और मेरी जेडीए को एक सख्त चेतावनी है, लास्ट 3 साल से जितनी भी जहाँ पे वायलेशन हुई है, उसमें जितने भी ऑफिसर, चाहे वो लोअर लेवल, चाहे वो अपर लेवल पे, जितने भी इसमें इन्वॉल्व हैं, सबसे पहले उनको सस्पेंड किया जाए, उसके बाद फिर आगे हम कार्रवाई देखेंगे। इसका मतलब ये नहीं है, अगर मेरा किसान 2 साल से मकान बना रहा था, जब से उसने शुरुआत की थी, आपको लग रहा है कि इसमें वायलेशन है, तभी रोक देते। अगर उसने 50, 60, 70 लाख रुपया लगाया गरीब ने अपनी ज़मीन बेच के, तो अगर वो अपना एक अच्छा आशियाना बनाना चाहता तो जेडीए को ये नागवारा गुजरा है। अगर जेडीए को इतना ही शौक है, वहाँ पर उधर चला जाए, तवियों के नीचे चला जाए, उधर भटिंडी चला जाए, आगे पीछे चला, कितनी इंक्रोचमेंट हुई, बहुत इसको दिखती नहीं है। जो बड़े बड़े रसूखदार हैं, उन्होंने बड़े बड़े मॉल बनाए हैं, वहाँ जेडीए नहीं पहुँचेगा और गरीब के पास फटाफट पहुँच जाते हैं पीला पंजा लेके। मेरी एलजी सर से दरख्वास्त है खास तौर पर जहाँ जो बीसी जो जीडीए लगे हैं, इनको जल्द से जल्द यहाँ से ट्रांसफ़र करके कहीं और भेजा जाए। हमें ऐसे बीसी की ज़रूरत नहीं है जो गरीब विरोधी है और गरीबों के खिलाफ, जो सिर्फ गरीबों के खिलाफ ही पंजा चलाता है। आज तक मुझे बताएं, इस बीसी ने कितने रसूखदारों के घर गिराए हैं, कितने बड़े बड़े मॉल गिराए हैं। जब भी ये आता है, अभी आज एक गरीब वो औरत थी, उसकी दो दुकानें, बड़ी मुश्किल से वो गुजारा करते थे, वो छोटा सा रेस्टोरेंट बना के रखा था। आते ही सबसे पहले उनका दो दुकानें तोड़ी है। अगर आपको बड़ी ड्राइव चलानी है तो पहले इधर चले, छन्नी की तरफ चले जाओ, कितनी एनक्रोचमेंट हुई है। बठिंडी की तरफ चले जाओ, बेली चराना तरफ, बेली चराना जब जाते हैं, हर बार जब मार खा के आते हैं वहाँ से, बलोल खड्ड, जहाँ जब मार खा के आते हैं और जहाँ पे हमारे गरीब किसानों को आके दादागिरी दिखाते हैं। तो इसलिए मेरी जेडीए वालों से, मेरी अभी उनको ये सख्त चेतावनी है कि अगली बार जहाँ पे अगर पतारा चक में आए तो अपना आप संभाल के आए। देखिए, बेसिकली क्या है कि यहाँ पर ये जो एंटी इंक्रोचमेंट ड्राइव चल रही है, ये टोटली अनलॉफुल है। बेसिकली किसी की अपनी ज़मीन पे जो बने हुए मकान हैं, उन स्ट्रक्चरों को तोड़ना, जब ये बन रहे थे या बने हुए हैं, पुराने बने हुए हैं, उनको आके आज तोड़ रहे हैं ये। बेसिकली यहाँ पर इनको तोड़ने चाहिए, वहाँ ये काम नहीं कर रहे। ये बहुत बड़ा नेक्सस है। और ये जो यहाँ की सरकार है, कांग्रेस एनसी की सरकार, मैं आपको याद होगा, मैंने असेंबली में दो बार ये मसला पिछली बार भी उठाया था, इस बार भी, और इस पर बहुत बड़ी बहस भी हुई थी कि आप क्यों लोग इसका जो रिव्यू जो प्लान है, उसको क्यों आप नोटिफाई नहीं करते। लोग कंफर्टेबल जोन में आएँ, लोग परमिशनें बनाएं, लोग मकान बनाएं। अब ये पूरे का पूरा एरिया ग्रीन जोन में है। जो कोई मकान बनाता है, उसकी परमिशन होती भी नहीं है। अच्छा, जितने लोग इलीगली बना रहे हैं, मैं कहता हूँ हज़ारों मकान बने हैं, हज़ारों, हज़ारों, जो गवर्नमेंट की लैंड पे बने हुए हैं। तो हमने ये फैसला किया है, कल हम सारे एमएलए जो है जम्मू के, यहाँ के जो लोकल हैं, जम्मू सिटी के और यहाँ के, हम सारे डीसी से भी मिलेंगे और वीसी से भी मिलेंगे और मिलके लोगों का ये जो प्रस्ताव है, ये रखेंगे। नहीं तो इस सरकार के खिलाफ जो है, हम बहुत बड़ा आंदोलन करने वाले हैं। सर, सुबह 6 बजे आते हैं ये, क्या वो सही है? मैं कहता हूँ, लख लानत है इन पर। चोरों की तरह आते हैं, एक तो पैसे ले जाते हैं, वो देखो औरत चिल्ला रही है आपके सामने कि 2 लाख रुपए मेरे से ले गए और मांगे होंगे तो जाके उसका नाम दे दिया कि नहीं जी। एक आता है, अब जो एक खा जाता है, दूसरा आ जाता है, दूसरा कहता है मुझे भी चाहिए। किस किस को दें वो? ये तो मैं कहता हूँ भ्रष्टाचार का अड्डा बना हुआ है। शर्म आनी चाहिए ऐसे वीसी को और ऐसे प्रशासन को। सर, मेरे भ्राऽ जी, एह् चार पंज एमएलए बैठे दे, तुं'दी मुलाकात एमपी कन्नै बी बड़ा प्यार ऐ। इ'नेंगी पुच्छो, बलोल खड्ड ते ऐ, बाड़ी ब्राह्मण बी ऐ, तवी आह्ला पुल जेह्ड़ा सैंटर बिच ऐ जम्मू शैह्र दा, ओह्दे कंढै कंढै चार चार मंजलां दकानां बनियां, चार चार मंजल दे होटल बनी गे। गौरमेंट लैंड दे उप्पर जेडीए उत्थै क्यों निं बोला दी ऐ? जां जेडीए दस्सै, उ'न्नै बिश्नाह एरिया बिच केह्ड़े पार्क बनाए दे न जेडीए दे, केह्ड़े कोई रेस्टोरेंट बनाए दे न, केह्ड़े कोई ग्राउंड बनाए दे न जित्थै बच्चे खेलने वास्तै जेडीए ने, जेडीए दा मतलब ऐ जम्मू डेवलपमेंट अथॉरिटी, केह्ड़ा बिश्नाह उ'नें डेवलपमेंट करी ओड़ेआ कि जेह्ड़ा तुस लोकें गी इत्थै आनियै आप बेवजह तंग करा दे ओ? एह् सिर्फ लोकें गी तंग करने दी साजिश ऐ साढ़े जम्मू दे लोकें गी। जेह्ड़े बाबूशाही ऐ, साढ़े भ्राऽ बी ऐ। में तां गै करलाना बार-बार कि कोई जम्मू दे लोक जेह्ड़े इत्थै लाओ, ओह् अपने लोकें दा थोह्ड़ा दिल रहम करन, क्यास करन ते साढ़े लोकें गी, जिनें लोकें कट्ठ करियै अपने मकान बनाए दे न, उ'नेंगी मकान बनान देओ। यूटी दा फायदा होआ दा सर? एह् यूटी दा फायदा, ओह् जेह्ड़े चार बैठे दे, जिनें 2-2 लक्ख बोर्ड लेदा, कालियां स्कार्पियो लेदियां, में तारीफ करना बिश्नाह दे विधायक दी, जिनें सवेरै 5 बजे उट्ठियै इस मकान गी भज्जने कोला बचाया ऐ। इ'यां गै विधायकें दा कम्म ऐ दिन रात लोकें दी सेवा करना, लेकिन विधायक दा एह् बी कम्म ऐ एह्दे पर कनून बनाना कि दस्सो इसी जायज कि'यां बनी सकदा ऐ, कुत्थूं परमिशन लभदी ऐ, एह्दे पर बी इक कनून बनियै इ'नें लोकें गी सिद्धा रस्ता दस्सेआ जा कि तुस जाओ, अगर तुसेंगी 10,000, 20,000, 50,000 फीस भरियै तुसेंगी सीएल जू लभदा ऐ, लेकिन ओह् अलादीन दा चिराग असेंगी लब्भा दा निं ऐ कि ओह् लब्भना कुत्थूं ऐ। राजन जी, जेह्ड़े पैसे लेई जंदे न अधिकारी जेडीए दे, उं'दे वास्तै केह् आखना चांह्दे ओ? सर, अगर कोई साढ़े सामने पैसे लैंदा ऐ, सर, ओह्दा लोक सवेरे दे आरोप ला दे न, एह् पैसे आरोप ला दे न, में इ'नें बी पुच्छा ना, इक बारी उस बंदे दा कोई नांऽ ते लाओ, लेकिन नांऽ कोई निं लै दा, पता निं केड्डा केड्डा ओह् दाऊद इब्राहिम ऐ, जेह्दा नांऽ लैने कोला डरा दे न। जेह्ड़ा बंदा रिश्वत लै दा ना, देने आह्ला बी जुल्म ऐ। पैसे मत देओ कुसै गी, जेह्ड़ा पैसे मंगन औंदा उसी अंदर डक्कियै ओह्दा इलाज करो कि दूई बारी 10 बंदे गी सना कि अस बिश्नाह इलाके च गे, कुसै कोला पैसे लैके मंगन ते असें लोकां अंदर रक्खी ओड़ेआ। अगर तुं'दे कोल थोह्ड़ा टाइम ऐ, उप्पर जाएओ, उस बच्ची दी हालत दिक्खेओ, जेह्दे कपड़े ना पाड़े, जेह्दे मूंढे चा 4 साल दी बच्ची गी खिच्ची खिच्चियै लेआ दे हे। यार, इन्ना जुल्म जेह्ड़ा ऐ साढ़े लोकें पर होआ दा, अस लोक अज्ज बी, उ'नें आखेआ खंड मिट्ठे लोक आं, खंड मिट्ठे छोड़ो, थोह्ड़े कौड़े होवो ते इं'दे लोकें दे मगर लग्गो, जेह्ड़े लोक नजायज तुसेंगी तंग करा दे न। में सारे लोकें गी एह् गल्ल आखना चाह्न्नां कि मुट्ठ बनाइयै रक्खो, एह् मुट्ठ कामयाब होनी ऐ। अज्ज बारी बारी इक दूए दी बारी ऐ जेह्ड़ी ला दी ऐ ना, इक ना इक दिन सारे घर एह् पंजा चलना ऐ, जिन्ने चिर तुस कट्ठे निं होवो। एक रहोगे तो नेक रहोगे।